नाज़रीन अकुम तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ लाइन वन ऐं आउं मुश्ताक घांगरो ख़बर छा मिल्कुलु लखी गुलाम शाह मां ॾखणु पुलिस कार्यवाई कंदे मंशा फिरोश गिरफ़्तारु करे वरितो आहे एस एच खमीसो खां दिरोही डी दिरो एस दिरो पी इम्तियाज़ खावर जी अॻुवाणी में ॿुझे इतरा ते करे बडो लंक रोड तां न्यू फ़ौजदारी पुलिस खे टे किलो हीरोइन केस में घुरबल इलाहाबाद कॉलोनी शिकारपुर जे रहवासी करमुल्ला वलिद उस्तमान रिंद गिरफ़्तार करे वरितो आहे